बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 6 की आसान सिंधी में सबक चौथों यानी चौथा सबक लालच बुरी बला आहे यानी लालच बुरी बला है के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। कंहिं ॻोठ में हिकिड़ो ग़रीब हारी रहंदो हो। हू सॼो ॾींहुं झंग में पखियुनि खे फासाइण लाइ रुलंदो वतंदो हो ऐं शाम जो थकिजी घर वापसि ईंदो हो। अहिड़ी तरह फासायल पखी विकिणी पियो पंहिंजे ॿचनि जो पेट गुज़र कंदो हो। हिकिड़े दफ़े सॼे ॾींहं जी ॾुख ॾोड़ खां पोइ शाम जो खेसि हिकु हंस पखी हथु लॻो। जेसीं ॻोठ पहुतो तेसीं बाज़ार बंदि थी वई। इन्ही करे हंस पखी खे हिकिड़ी खारी हेठां पूरे पाण बि सुम्ही पियो। सुबुह जो सवेर उथी सोचण लॻो त सवेर ई बाज़ार में वञी पखी विकिणी खाधे जो को बंदोबस्तु करियां। खारो मथे करे जीअं ई हंस खे ॿाहिरि थी कढियईं त संदसि नज़र वञी हिकु चमकंदड़ शइ ते पई। हथ में खणी ॾिठईं त उहा चमकंदड़ शइ हिकु सोनू आनू हो। हू हंस पखी लाथो हो। जितना पढ़ा गया अब इसका उर्दू तर्जमा कर लेते हैं। कंहिं ॻोठ में हिकिड़ो ग़रीब हारी रहंदो हो यानी किसी गांव में एक गरीब शिकारी या एक गरीब किसान रहता था। हू सॼो ॾींहुं झंग में पखियुनि खे फासाइण लाइ रुलंदो वतंदो हो ऐं शाम जो थकिजी घर वापसि ईंदो हो। यानी वो पूरा दिन जंगल में परिंदों को पकड़ने के लिए मारा मारा फिरता था और थक कर शाम को घर वापस आता था। अहिड़ी तरह फासायल पखी विकिणी पियो पंहिंजे ॿचनि जो पेट गुज़र कंदो हो। यानी इस तरह परिंदों को पकड़ कर अपने बच्चों का पेट पालता था। हिकिड़े दफ़े सॼे ॾींहुं जी ॾुख ॾोड़ खां पोइ शाम जो खेसि हिकु हंस पखी हथु लॻो। यानी एक बार सारे दिन की मेहनत और भाग दौड़ के बाद उसको एक हंस परिंदा हाथ आया। याद रखें कि हंस परिंदा पानी का परिंदा होता है। जेसीं ॻोठ पहुतो तेसीं बाज़ार बंद थी वई। यानी जब वो गांव पहुंचा तो गांव का बाज़ार बंद हो गया था। इन्हीं करे हंस पखी खे हिकिड़ी खारी हेठां पूरे पाण बि सुम्ही पियो। यानी इसलिए हंस परिंदे को एक टोकरी के नीचे बंद करके ख़ुद भी सो गया। सुबुह जो सवेर उथी सोचण लॻो त सवेर ई बाज़ार में वञी पखी विकिणी खाधे जो को बंदोबस्तु करियां। यानी सुबह सवेरे उठकर सोचने लगा कि जल्दी से बाज़ार जाकर परिंदे को बेचकर खाने का कोई बंदोबस्त करूं। खारो मथे करे जीअं ई हंस खे ॿाहिरि थी कढियईं त संदसि नज़र वञी हिकु चमकंदड़ शइ ते पई। यानी टोकरी को ऊपर करके जैसे ही हंस को बाहर निकालना चाहा तो उसकी नज़र चमकने वाली चीज़ पर पड़ी। हथ में खणी ॾिठईं त उहा चमकंदड़ शइ हिकु सोनू आनू हो जो हंस पखी लाथो हो। यानी हाथ में उठाकर देखा तो वो चमकने वाली चीज़ एक सोने का अंडा था जो हंस परिंदे ने दिया था। मारी उहो आनू खणी बाज़ार में विकिणण लाइ वियो ऐं उन जा खेसि काफ़ी पैसा मिलिया। अहिड़ी तरह हंस पखी हर रोज़ हिकु सोनू आनू लाहींदो हो जो विकिणी मारी मालदार थी पियो। हिकिड़े ॾींहुं मारीअ दिलि में ख़्यालु कयो त जॾहिं सॼो ॾींहुं ऐं राति इंतज़ार थो करियां तॾहिं वञी हिकिड़ो आनू थो मिलेमि, तंहिं करे छो न हंस पखी जो पेट चीरे सभु आना हिकु ई वक़्तु हासिल करियां ऐं घणो नाणो कमाए वठां। इहो ख़्यालु करे हिन हंस पखी खे झले उन जो पेट चीरियो, जान खणी ॾिसी त मार, उन में त आननि जो निशान ई कोन हो। हू ॾाढो हैरान थियो, ॾुख बि ॾाढो थियसि, आना बि कोन मिलियसि ऐं पखी बि मरी वियो। پاڻ تي افسوس ڪندي چوڻ لڳو ته خدا منهنجي حالت تي رحم ڪيو پر مون لالچ ۾ اچي پاڻ کي برباد ڪري ڇڏيو. سياڻن سچ چيو آهي ته لالچ بري بلا آهي. جتنا پڙها گيا اب اس کا ڀي اردو ترجمه هم ڪر ليتي هين. ماري اهو آنو کڻي بازار ۾ وڪڻڻ لاء ويو ۽ ان جا کيس ڪافي پيسا مليا. يعني شڪاري وہ انڊا ليڪر بازار ۾ بيچني ڪي ليي گيا اور اس ڪي اسي بهت پيسي ملي. اهڙي طرح هنس پکي هر روز هڪ سونو آنو لاهيندو هو جو وڪڻي ماري مالدار ٿي پيو. يعني اس طرح هنس پرنده روزانه ايڪ سوني کا انڊا ديتا ٿا اور جس ڪو بيچ ڪر شڪاري مالدار هو گيا. هڪڙي ڏينهن مارئيء دل ۾ خيال ڪيو ته جڏهن سڄو ڏينهن ۽ رات انتظار ٿو ڪريان، تڏهن وڃي هڪڙو آنو ٿو مليم. تنهن ڪري ڇو نه هنس پکي جو پيٽ چيري سڀ آنا هڪ ئي وقت حاصل ڪريان ۽ گهڻو ناڻو ڪمائي وٺان. يعني ايڪ دن شڪاري ني دل ۾ خيال ڪيا ڪه جب سارا دن اور رات انتظار ڪرتا هون تب جا ڪر ايڪ انڊا ملتا هي اس ليي ڪيون نه هنس پرندي ڪو پڪڙ ڪر اس ڪا پيٽ ڪاٽ ڪر تمام انڊي نڪال لون. اور ساري دولت ڪما لون. اهو خيال ڪري هن هنس پکي کي جهلي ان جو پيٽ چيريو. يعني يه خيال ڪر ڪي اس ني هنس پرندي ڪو پڪڙ ڪر اس ڪا پيٽ چيرا يعني ڪاٽا. جان کڻي ڏسي ته مار ان ۾ ته آنن جو نشان ئي ڪونه هو. يعني جب اس ني پيٽ ڪاٽ ڪر ديکا تو اس ۾ انڊون ڪا. هو ڏاڍو حيران ٿيو يعني وہ بهت حيران هوا ڏک به ڏاڍو ٿيس اور دک ڀي بهت هوا آنا به ڪون مليس ۽ پکي به مري ويو يعني انڊي به نهين ملي اور پرنده ڀي مر گيا پاڻ تي افسوس ڪندي چوڻ لڳو يعني اپني آپ پي افسوس ڪرڪي ڪهني لگا ته خدا منهنجي حالت تي رحم ڪيو پر مون لالچ ۾ اچي پاڻ کي برباد ڪري ڇڏيو. يعني الله تعاليٰ ني ميري حالت پر رحم ڪيا رحم ڪيا پر مين ني لالچ ۾ آ ڪر اپني حالت خود برباد ڪر the اپني آپ ڪو خود برباد ڪر ديا سياڻن سچ چيو اهي ته لالچ بري بلا هي يعني عقلمندون ني سچ ڪها هي ڪه لالچ بري بلا هي. اس سبق کا خلاصہ یہ ہے کہ ایک لالچی شکاری اللہ پاک کی طرف سے بھیجی ہوئی نعمت کو اپنے ہاتھوں سے ذبح کر کے خود کو برباد کر لیتا ہے۔ وہ اس خیال میں تھا کہ ہنس پرندہ روزانہ ایک انڈا دیتا ہے اور مجھے پورا ایک دن اور رات انتظار کرنا پڑتا ہے، تب جا کر دوبارہ دوسرا انڈا ملتا ہے۔ کیوں نہ ہنس پرندے کو ذبح کر کے اس کے پیٹ سے سارے انڈے ایک ہی وقت نکال کر بہت ساری دولت کما لوں۔ ہنس پرندے کو ذبح کرنے کے بعد شکاری کو کچھ بھی حاصل نہ ہوا، اپنی قسمت پر افسوس کرنے لگا۔ آخر میں یہی کہا جائے گا کہ لالچ بری بلا ہے۔ مجھے امید ہے کہ اس سبق میں تمام اسٹوڈنٹس کو آسانی سے تمام باتیں سمجھ آ گئی ہوں گی۔ اب انشاءاللہ آپ سے اگلی ویڈیو میں ملاقات ہوگی۔ تب تک کے لیے السلام علیکم ورحمۃ۔